स्वरूपं दशदिशि विदितं भूमिकं पायमानं संहारमूर्तिक्षिरमुकुटजटाशेखरम् चन्द्रबिम्बं चन्द्रं गं दीर्घकायं विकृतनखोपं शूर्वरोमं कराहं पं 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 पापनासं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं रं रक्तवर्णं कटिकटिततं तीक्ष्णदं शक्राकरालं गं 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 घोषघोषं भागगघटितं गर्जरं घोरनादं खं तं खं कालपाशं धिकधिकधिटितं कारिकं कामदादं खं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धुं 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 हुम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपम् रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं तं तं रत्नभूषं परमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तम् खं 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 भर्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपम् चञ्चलितं गिरितजालाकरचलिताचारतं नमुनितन्त्रं वं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णधेयं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगूर्तं सुनित्यं यं यं भूतनाथं किलिकिलिकिलितं बालके बालं नं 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 ब्रह्मरूपम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 खड्गवेदं विषममृतमयं कालकालं हंकरालं शं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्नकर्वाणं हं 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 कारनादं प्रकटितगहनं गडितिलीः भूमिकम्पं वं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं सं सिद्धियोगं सकलगुडमकं देवदेवं तत्प्रसन्दं पं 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 शम्भगेवं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं मे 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 ऐश्वर्यातं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगटहासं भं भं गं नेत्ररूपं शिरमुकुटजटभङ्गवं गङ्ग्रहस्तं भं भं गं करनादं त्रिदशलकलतं कामगार्वापहारं ब्रिं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् एवं कामयुक्तं प्रपतति नियतं भैरवस्याः
घोरभयहरणं डाकिनी शाकिनीनम् वशेति व्याघ्रसर्पौ हुतवः सलिले राजशंसस्य शून्यं सर्वनशन्ति दूरं विपदा इति वृषं सिद्धया सर्वसिद्धिम् भैरवस्याष्टकमिदं शृण्वरसं यः पठेन्नरः स याति परमं सन्तानं यत्र देवो महेश्वरः सिन्दूरारुणपत्रं वा सर्वजन्मविनिर्मितं मुकुटाग्राधरं रेवं भैरवं भैरवं गरम्यहम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमानं नमः कालिका प्रेमलोलं करालम् नमो भैरवं काशिका